ज्वजलपा, नमस्ते, भिं सुथ। नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि नरेश थेच्मी। जि बेजना महर्जन नापं प्राविधिक पासा बिबिसा शाक्य। थौं नेपाल संवत् 1140 गुंलाथ्व प्रतिपदा मंगलबाःया दिं खः, अले 2067 श्रावण 6 गते, अथे 2020 जुलाई 21 या तारिख खः। सरकारं वइगु भदौ 1 गतेनिसें हवाई सेवा सञ्चालनय् हइगु जूगु दु। सोमबार बालुवाटारय् च्वंगु बैठकं हवाई सेवा 1 गतेनिसें सञ्चालनय् हयेगु निर्णय याःगु, आन्तरिक व बाह्य निगुलिं उडान सञ्चालनय् हयेगु निर्णय जूगु छम्ह मन्त्रीं जानकारी बियादिल। उडान सञ्चालनया निंतिं माःगु प्रोटोकल दय्केगु भाला बैठकं पर्यटन मन्त्रालययात ब्यूगु दु। कोरोना रोकथाम तथा नियन्त्रणका लागि लकडाउनया इलय् आन्तरिक व बाह्य निगुलिं उडान बन्द यायेगु खँ नेपालय् कोरोना भाइरसया जोखिमं अप्वःसिलिं सरकारं थगुने चैत 11 गतेनिसें हवाई सेवा बन्द याःगु खः। यलया गोदावरी नगरपालिकाय् अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोग व नेपाल प्रहरीया संयुक्त रूपं छापा तःगु दु। प्रमुख प्रशासकीय अधिकृत कृष्ण प्रसाद जैसी व ओभरसियर किशोर मोक्तान सेवाग्राहीलिसें दां कयाच्वंगु इलय् अख्तियारं ज्वंगु खः। अख्तियारया पुचलं थप मद्दतया निंतिं महानगरया प्रहरी वृत्त चापागाउँयात प्रहरी निरीक्षक राजेन्द्र थापाया टोलिं गोदावरी नगरपालिकाय् वंगु दु। आः नगरपालिकाया कार्यालय सिल यानाः अनुसन्धान यानाच्वंगु दु। अख्तियार व प्रहरीया संयुक्त टोलिं दक्व कागजपत्र नियन्त्रणय् कयाः अनुसन्धान यायेगु तयारी यानाच्वंगु प्रहरीं धयादीगु दु। अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगया प्रवक्ता एवं सूचना अधिकारी तारानाथ अधिकारीं धयादी कथं सेवाग्राहीलिसें 1,50,000 तका घुस कयाच्वंगु अवस्थाय् रंगेहात नियन्त्रणय् कयागु धकाः जानकारी बियादीगु खः। अख्तियारं जैसीलिसें 60,000 व मोक्तानलिसें 40,000 नगद नापं ज्वनागु धकाः स्रोतं जानकारी बियादीगु दु। गोदावरी नगरपालिका दुने निर्माण जुयाच्वंगु भ्यू टावर निर्माण याइम्हय्‌सिके व रकम माग यानागु धकाः स्रोतं दाबी याःगु दु। थ्व स्वयाः न्ह्यः नगरपालिकाया वडा नम्बर 10 या डाँडागाउँया जग्गा प्लटिङया नं अनियमितता जूगु धकाः अख्तियारय् उजुरी लाःगु खः। कार्यकारी अधिकृत जैसी परिवारया नामय् वडा नम्बर 10 डाँडागाउँया प्लटिङया जग्गा पास यानाब्यूगु खः। कमिसनया स्वरूप 2 कित्ताया 9 आना जग्गा कार्यकारी अधिकृत जैसीया काय् व कलाःया नामय् पास याःगु धकाः अख्तियारं उजुरी लाःगु खः। तर जैसीं थःगु कमाइलं हे जग्गा पास यानागु धकाः धयादीगु खः। स्वनिगलय् स्वम्ह नापं 186 संक्रमित थप। साउन 5 गते लिपांगु 24 घण्टा दुने येँया निम्ह व यलय् छम्ह यानाः स्वनिगलय् स्वम्ह थप जूगु दु। देय्‌न्यंक 186 जना न्हूपिं कोरोना संक्रमित थप जूगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालय प्रवक्ता प्राध्यापक डाक्टर जगेश्वर गौतमं नियमित प्रेस ब्रिफिङ झ्वलय् देय्‌या थीथी 27 वटा प्रयोगशालाय् 4216 जूगु पीसीआर परीक्षणय् स्वनिगलय् स्वम्ह नापं 186 जनायाके कोरोना संक्रमित पुष्टि जूगु जानकारी बियादिल। थुनापं कोरोना संक्रमितया ल्याः 17,844 थ्यंगु दु। प्रवक्ता गौतमया कथं सक्रिय संक्रमितया ल्याः 5936 दुसा लिपांगु 24 घण्टा दुने कोरोना मुक्त जुयाः 173 जना डिस्चार्ज जूगु जानकारी ब्यूगु दु। किपूया देदेपापा व पांगाया तिर्कु लार्कु प्याखं पी मकायेत मेयर महर्जनं इनाप। किपू नगरपालिकाया मेयर रमेश महर्जनं वइगु सापारु दिनय् किपूया नांजाःगु बौद्ध बाखनय् आधारित सिद्धार्थ गौतम तपस्या यानाच्वंगु इलय् ध्यान व तपस्या भंग यायेत वइपिं राक्षस गणया प्याखं देदेपापा व किपू दुनेया हे पांगाया तिर्कु लार्कु प्याखं पी मथनेत इनाप यानादीगु दु। कोरोना महामारी हुनिं मेमेगु थासं नं प्याखं स्वयेत वइपिं आपालं दइगु व सामाजिक दूरी कायम यायेगु सम्भावना मदइगु यात ध्यानय् तयाः मेयर महर्जनं उकथं इनाप यानादीगु खः। आइतबाः किपू नगरपालिकाय् किपूया थीथी परम्परागत ताफा खलःया प्रतिनिधिपिं लिसें सहलह झ्वलय् उगु खँ मेयर महर्जनं धयादीगु खः। सापारुया दिनय् साचा छ्वयेगु, क्वसाइचा छ्वयेगु, बाहाबही चाःहिलेगु ज्याझ्वःया लिसें दाफा थायेगु ज्या धाःसा सामाजिक दूरी कायम यानाः निरन्तरता बीगु निंतिं रमेश महर्जनं धयादीगु दु। किपू वडा नम्बर 1 देपुखू म्ये छ्यं व तुति बीगु ज्याझ्वः मयायेत नं इनाप यासें लाखे प्याखं धाःसा सामाजिक दूरी कायम यानाः पिथनेत तकं मेयर महर्जनं इनाप यानादीगु दु। मेयर महर्जनं लाखे प्याखं छगू हे थासय् ताःई तक मक्यनेत नं इनाप यानादिसें थुगुसी कोरोना भाइरस महामारीया हुनिं जनस्वास्थ्ययात ध्यानय् तयेमाःगु व थुकिं यानाः सम्बन्धित ग्वसाः खलः लिसें सकलसित जूवंगु मछिंगु ज्याप्रति क्षमा याचना यानादिल। मदिक्क वा वःगु हुनिं चलः वयाः नारायणघाट मुग्ली सडक पूर्ण रूपं बन्द जूगु दु। इच्छाकामना गाउँपालिका वडा नम्बर 6, 4 किलो नापसं सोमबार सुथय् करिब 5 ता इलय् तःगु चलः कुतुं वःगु खः। चलः कुतुं वसेंलि पूर्ण रूपं सडक अवरुद्ध जूगु दु। आः तक निरन्तर वा वयाच्वंगु व चलः नं कुतुं हे वयाच्वंगुलिं चा चिंकेगु ज्या जुइ मफुनि धकाः प्रहरीं नं धयादीगु दु। चितवन प्रहरीया अनुसार सडक सुचारु जुइया निंतिं न्हिच्छि हे लगे जुइ फइगु जुयाः थ्व सडक जुयाः यात्रा मयायेत अनुरोध याःगु दु। लं चाय्केगु निंतिं आवश्यक प्रयास जुयाच्वंगु नं जानकारी बियादीगु दु। प्रहरीं नं ओभरटेक मयायेत व थःथःगु सवारी साधन सुरक्षित थासय् दिकेत व सडक सुचारु जुइ धुंकाः जक थःगु गन्तव्य झायादीत सकल चालकपिन्त इनाप यानादीगु दु। आः नेपालय् वइगु क्वबुइँचा सलहया पुचलं यक्व नोक्सान याये फइगु सावधानी नालेत विज्ञतय्सं इनाप याःगु दु। भारतया सीमावर्ती क्षेत्रय् 15-20 करोडया ल्याखय् सलह पुचः दुगु व उकिया बच्छि जक नेपाः वःसां नं यक्व क्षति याये फइगु प्लान्ट क्वारेन्टाइन तथा विषादी व्यवस्थापन केन्द्रया सूचना अधिकारी रामकृष्ण सुवेदीं धयादिल। भारतया राजस्थानय् दुगु सलहया पुचः मौसम अनुकूल जूसा कन्हय्पाखें नेपाल दुहां वइगु सम्भावना दुगु वय्कलं धयादिल। कन्हय्निसें फय्या दिशा दक्षिण उत्तरपाखें ब्वइगु व तसकं ब्वइगुलिं नं नेपाः वइगु सम्भावना दुगु वय्कःया धापू दु। तर नेपालय् मनसुन थप सक्रिय जुयाच्वंसां कन्हय् मजुसे निन्हु स्वन्हु लिपा वये फुगु सुवेदीं धयादिल। थुपिं पुचः नेपाल वइबलय् पश्चिम तराईपाखें वइगुलिं पश्चिम तराईया किसानतय्त सावधानी नाले माःगुलिं वय्कलं बः बियादीगु सलहया पुचः वइगु सम्भावना भदौ तक हे दुगु नं वय्कलं धयादिल। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। छिकपिन्त छुं नं सल्लाह सुझाव छ्याता बियादी माःसा जिमित स्वापू तयादिसँ। नापं थ्व भिडियो लाइक यानाः जिमिगु थ्व च्यानलत सब्स्क्राइब यानाः अल नोटिफिकेसन अन यानादी धकाः।